तू मुझी ज़ाल है, तू मुझे निकाह में आ। जेकॾहिं रब लर्श लज़ीब तुझे मुझे नसीब में तकलीफ़ लिखियो न, थोड़ो सबर कजांइ, ख़त्म भी थींदी। अस्सलाम वालेकुम दोस्तों, जेके भी इन वीडियो के ॾिसनि था त महिरबानी करे वीडियो के फुल ॾिसो ऐं चैनल के सब्सक्राइब कयो। अगर मुझो बुरो वक्त अचे त कंहिं ॿियनि ॾे फोकस न ॾिजांइ त ही पंहिंजी ज़ाल खे केॾो तो ख़ुशि रखे, ही पंहिंजी ज़ाल खे केॾो तो कुझु ॾे। यादि रखजांइ, इहा तुंहिंजे मथां आज़माइश हूंदी आहे। रब्बुल अर्श लज़ीम जेकॾहिं इहो इम्तिहान तुझे मुंहिंजे मथां नाज़िल न करे त ख़बर कीअं पए त तूं मां हिक ॿिए सां केतिरा सचा आहियूं। मुंहिंजे बुरे वक़्त खे ॾिसी तूं ख़्याल खे बि दिमाग़ में न आणिजांइ, थोरो इंतज़ारु कजांइ, रब इन बुरनि ॾींहंनि खे बि ख़त्म कंदो। उरूज जा ॾींहं ईंदा जंहिंमें तूं बि ख़ुशि थींदीअ, मां बि ख़ुशि थींदुमि। यादि रखजांइ, तूं मुंहिंजो सफ़र आहे, तूं मुंहिंजो जीवन साथी आहे, तूं मुंहिंजी जान आहे, तूं मुंहिंजो सभु कुझु आहे। जेकॾहिं मुंहिंजो तो ते बार बार गुस्सो अचे त सम्झ तूं मूंखे पूरी दुनिया खां वधीक प्यारी आहे। रब जी इज़त जो कसम, यादि रखजांइ, गुस्से खे ॾिसी बराबरी न कजांइ, थोरे वक़्त जे लाइ ख़ामोशी कजांइ। मुंहिंजो गुस्सो जॾहिं ख़त्म थींदो त तुंहिंजो पछताउ मुंहिंजे सीने ते गोल फिरंदो आहे। यादि रखजांइ। उम्मीद आहे त हीउ वीडियो सभिनी दोस्तनि खे पसंदि आयो हूंदो ऐं जेके भी नवां दोस्त हिन चैनल ते आया आहिनि त महिरबानी करे हिन चैनल के सब्सक्राइब कयो ऐं सुठा कमेंट कयो ऐं फुल वीडियो वॉच कयो। वॾी महिरबानी।